नमस्कार दोस्तों, में दानिश तुल्ली, जम्मू निवासी, अपना तजर्बा बयान करै करना जे मेरी मित्र मंडली नांऽ दी डोगरी गी प्रमोट करने ते मेरी उमरै तक दे बच्चें गी प्रोत्साहित करने आह्ली एह् संस्था ने पिछले साल यानी 2019 च भोलियां शकलां मिट्ठे बोल नांऽ दी इक बाल कविता वाचन प्रतियोगिता कराई ही, जि'दे च मेरे समेत सैकड़ें स्हाबै बच्चे भाग लेआ हा। अ'ऊं इस प्रतियोगिता च पैह्ले स्थान पर आया हा। असें सभनें भाग लैने आह्लें गी इस संस्था पासेआ बड़े अब्बल ढंगा कन्नै इनाम दित्ते गे हे। मिगी पैह्ला इनाम लैंदे होई बड़ा गै फखर मसूस होआ हा। इस साल बी उस्सै चाल्ली दी बाल कविता वाचन प्रतियोगिता इस बेल्लै चला करदी ऐ। अ'ऊं मेरी उमरै तक दे सभनें साथियें गी अपील करना ऐ जे ओह् बी अपनी मां बोल्ली गी अपने जीवन च होर पुख्ता करने आस्तै इस प्रतियोगिता च बद्ध थमां बद्ध भाग लैन। इस प्रतियोगिता कविता वाचन दी वीडियो भेजने दी आखरी तरीक 5 जून ऐ। तुं'दा सभनें दा मता मता धन्नवाद जी। नमस्कार।